பூமா தேவி அன்பர்கள் அனைவருக்கும் வணக்கம் இந்த நாளும் இனி வரப்போகும் நாட்களும் அனைவருக்கும் தேவியின் அருளால் இனிமையானதாக அமைய வாழ்த்துக்கள் நாம் இன்று துடிப்புகள் பயம் சூனிய பீடைகள் எதிரிகள் நோய்கள் ஆகியவற்றிலிருந்து பாதுகாப்பு பெற சண்டிகா தேவியின் மந்திரம் ஸ்தோத்திரம் கவச்சம் நாமாவளியினை பாராயணம் செய்யப் போகிறோம் தேவிக்குரிய மந்திரம் ह्रीं क्लीं चण्डिकायै नमः चण्डिकास्तोतिरम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः चण्डिका कवचम् एविमहात्म्यति पा இது அருணோதய காலத்தில் அதாவது விடியற் காலத்தில் ஜபம் செய்ய உகந்தது என்று கூறப்படுகிறது சண்டிகா கவச்சம் ஓம் அஸ்ய ஸ்ரீ சண்டிகா கவச்சஸ்ய பிரம்மா ருஷிகி அனுஷ்டுப் சாமுண்டா தேவதா அயம் சண்டிகா கவச்ச பாடே விநியோக ॐ नमश्चिकायै अग्निश्च मे हृदयं पादो वाधो मे रोमकूपिनीं चक्रिणी पादो मे नेत्रे ने, श्रोत्रे मे शङ्करादिका नासिकां पीधवर्ना मे जिह्वां पद्मवती मम सन्दतं पादो मे कण्ठं सर्वतच्चण्डिका सती ऊरु मे चण्डिका पादौ जानुनी च मुष्टिका जङ्गे मे पादौ मे घोरी कमला पादौ पादयोः शिरस्यादौ पतु श्रीमान्मुखं मे सर्वमङ्गला प्रातःकाले सदं यन्त्रं परमेष्टिः मे गतिम् अरुणोदयकाले तु यक् पटे च शुभां तुतिं चण्डिका प्रीणिता देन दुष्ट विघ्नात् न सज्जते सर्वस्यार्थस्य च सत्यस्य पतिं कुर्यात् सुरेश्वरी बृहृृष्ट देन जयते प्रतिपूजिता महादेवी यादि चंडिका रक्षा करोमि भाग्याय महाकाली सदा चंडिका पनीरुना नामावली ओम नमः चंडिकाय ओम नम नमः ओम मदि नमः ஓம் சாமுண்டாயை ா நம காலி நம ஓம் துர்காயை நம ஓம் ஓம் பிரக்மானந்த ப்மாந்தூரிணியை நம ஓம் சத்திஸ்வியை நம ஓம் சிம்ஹவா நம ॐ सर्वाभद्रसमन्यै नमः ॐ महामायायै नमः ॐ सर्वमङ्गलायै नमः नैवेद्यश्लोकं नैवेद्यं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अबानाय ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ प्राणापानव्यान उदान समानाय स्वाहा ॐ प्राणाय स्वाहा आर्तिश्लोकं जय जय मा जय जय दुर्गा जय जय महिषाशुरमर्दिनी दुर्गा जय जय चामुण्डे कालिभवानी जय जय सर्वमङ्गले दुर्गाभवाणी मङ्गलं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसादिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोतु ते नमस्कारश्लोकं सर्वेभ्यो देवदेव्यस्य महादेव्यो नमो नमः महानमस्कारं समर्पयामि